जा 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 जा। जा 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 काज तो। Hey guys, welcome back my YouTube channel। तो कैसे मैं तुम मने I hope सबके ठीक होगा, मैं भी चाहूँ तुम सबके ठीक रहो, भगवान की कृपा तुम बेन रोज बेन रोज बेन रोज। तो आज मैं काले ब्लॉग करो तुम काल से स्पेशल लोसन कोनो नहीं के कल मैं दुई नहीं यार दिमाग खराब। कल मैं चाहिँ रात खाने 8 बजे नहीं ऐसा पैराबेट बैठे जात रहा खाने एक कुकुर पालू है ना, कुकुर से फेरि इतना छोटे कि अब बीमार भी है होइन थोड़ा अब क्या कर मैंने हो जाए तुम मन के देखा तो नहीं नवाई दवाई के प्रेस कर दो ना। थोड़े सुन अब कैसे हो जाएगा से अब केस तेस मैंने सब धर जाए अब बीमार नहीं बकर अब इसने 1 महीना कर से हुई रहा होगा छुआ से कुकुर छुआ है फेरि उसने एक तो दिखाते तीन मन के लगभग गाइस तू यहाँ के भीतर गपचा के देखे कान होते करो दे ओ एखाने स्मुडी काने एक तोर ठीक ए पागल इंसर कस्तो पोस्यो कतो पुस्यु ला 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 इटो तो गुडु मुसुई दे रे इसे तो मैं नहीं के ठंडा भी लागत होगा नवाई दिवी दी रहन और रोड में रही रहन। तो एखान देखि सकबो गाइस केस माने कस्तो गाजर कस्तो जर जर लग हालत बहुत कमजोर है नहीं कुकुर का भी हालत बहुत कल से बहुत हालत बहुत एखान से ऐसा हो जाए थोड़े हालत ठीक हो जाते एंड फिलहाल ठीक तो हो जाते ना अब इके ठीक करे करी के एखान थोड़े ऐसा माने हो जाए है ना इनके सबके ठीक कर देबो लेकिन बागरा ने 1 महीना लागे होगा तो फिर मरे के फिर मोर जान हो जाए तो एकर नाम चाहिँ मेरो एखन Rocky. This is my special dog, pet and is ऐसा नहीं के देखा लेंगे रॉकी कापो थे ये रख दो बाबू जहाँ को दिख देला तो मोर गाइस छोड़ा मैंने तो ये थोड़े से प्यार सपोर्ट कर पाएंगे मोर अभी मोर यूट्यूब पार्टनर के my YouTube partner कितना दिन बाद मोर ब्लॉग में रोज आवी। ए गाइस तो मोर डॉग एकर नाम चाहिँ डॉग आएको एखन प्याडे छोटे छुवाए मैं क्या एकर नाम चाहिँ एखन मै का रे रॉकी मोर पहिले का नाम रहल मोर कुकुर का ओहे एक देखन तो स्पेशल एक मोरले एकर नाम काल का टू मोर जान रहल बहुत पहिले है ना उसने रहल तो भी उसने है सेम उसने भी एक थोड़े से निकल केसेस है लेकिन उसने है सेम पहले कर उसकी कोई दिखाबो कोई हो सके है खोले फोटो तो उसने तो मुझे अच्छा लागला खोले प्लीज सपोर्ट प्यार दिखावा पेमेंट अपने don't forget please support guys.